इहो जेको ट्रेंड आहे हिकिड़ो नासूर हिकिड़ो ॿियो हिकिड़ो अजीब कैंसर नुमा हिकिड़ी शइ आहे जेकी असांजे ग़रीब तबिके खे जेको आहे सो उन वकोड़े विधो आहे। उन जे लाइ असां ॿ स्ट्रेटजियूं जेको आहे स्टार्ट कयूंसीं। हिकु त जेको आहे इन जे बारे में अवेयरनेस असां फैलायूं त इहो हिकिड़ो तमामु ॻुथो कमु आहे। अहिड़ी दलदल आहे जंहिंमें हिकिड़ो दफ़ो माण्हू भिड़े थो ॿीहर हुन मां निकिरी कोन थो सघे। उन हवाले सां असां काफ़ी अवेयरनेस ऐं कंपेन हलाईसीं, रैलीज़ बि कढियूंसीं, बैनर बि आवेज़ा कयासीं ऐं गॾोगॾु हिकिड़ी जेकी मज़हबी हिकिड़ी असांजी कम्यूनिटी आहे उन्हनि खे बि इनकरेज कयोसीं त जुमे नमाज़ में छो जो माण्हू गॾु थींदा आहिनि त उन वक़्तु जेको आहे उहे ख़ुतबा ॾिना वञनि जेके इन व्याज जे हवाले सां ॿुधाइनि त व्याज वठण वारो उन जे लाइ असांजो मज़हब असांजो दीन कहिड़ो हुकुम ॾिए थो। त इहा जेकी अवेयरनेस कंपेन आहे उहा त असांजी तमामु बहितरु जेको आहे सो हले पई। बाक़ी जेसीं ताईं तव्हां NGO जी ॻाल्हि कई, नॉट इवन अ सिंगल NGO जे ख़िलाफ़ु मूं वटि हिते एप्लीकेशन कंप्लेंट मैनेजमेंट हिते सिस्टम आहे। DSP कंप्लेंट वेठो आहे, आउं वेठो हूंदो आहियां, दरवाज़ा खुलियल आहिनि। जेकॾहिं कंहिं NGO जे ख़िलाफ़ु कोन चवंदुसि का ऑर्गेनाइज़ेशन हूंदी, छो जो NGO जी एप्लीकेशन उनखे जेको आहे परमिशन वठणु हिकिड़ो प्रोसेस हूंदो आहे ऐं तमामु उहो मुख़्तलिफ़ इदारा उनखे अलाउ कंदा आहिनि। जेकॾहिं का अहिड़े कम में का NGO आहे त उन जे लाइ आउं सख़्तु एक्शन खणंदुसि। उन बैन करण जे लाइ आउं बिल्कुलु DC साहब खे लिखंदुसि ऐं जेकॾहिं को माण्हू हिन में अहलकार बि इन्वॉल्व हूंदो उन जे मथां FIR दर्ज कंदुसि। आउं बिल्कुलु सख़्तु एक्शन खणण जे लाइ तयारु आहियां, पर प्रोवाइडेड कि काई बि NGO हूंदी उन जे ख़िलाफ़ु विद एविडेंस को असांखे एप्लीकेशन ॾे, कानून जो दरवाज़ो खड़काए त इंशाअल्लाह रेस्ट अश्योर्ड कि ज़ीरो टॉलरेंस हुनखे बिल्कुलु दे विल बी बिहाइंड दी बार्स ऐं उहा NGO बि बैन कराईंदासीं।